से शंकर भगवान की कृपा से ईश्वर के कृपा से जकरा के वो हाथ मिलल बा वो दोनों हाथ एक बार उठा के अजोर से जकरा लगा दी दोनों हाथ पूरा उठा ली जकरा के वो सुवर हाथ मिलल बा। बोली साचे दरबार की शंकर भगवान की श्रोता समाज की धन्यवाद। आई भक्त कैसे कहतड़ माई से अब है मत कहते कि माई हम तरौरा के बोलावत नहीं राव सुमिरन करत नहीं लेकिन हमरा कुछ हो ज्ञान बाना हम जानत नहीं जे कम पढ़ल लिखल होला माई ओकरे के ज्यादा मानले जे कमजोर बेटा होला माई ओकरे के ज्यादा मानले भक्त के भाव बा भक्त कहतड़े का कि सुमिरन करीला महारानी के सरदा भवानी के सुमिरन करीला महारानी के सरदा भवानी के बेटा तोहर करता पुकार हो हमार मैया को जब पापी के अत्याचार बढ़ल बा तब तब हे माई राउर अवतार भइल बा आज भी रउरा आवे के पड़ी एह बरिसवन गांव में एह विक्की तिवारी के मंच के भेरी आई पूरा परिवार को अपन आशीर्वाद बनावे के पड़ी कैसे भक्त कहतड़े जो